मानव समाज कइसे चलाया तुमन रिवाज जी। सुनव सुनव ग संगी मानव समाज, कइसे चलाया तुमन रिवाज जी। सुनव सुनव ग संगी मानव समाज, कइसे चलाया तुमन रिवाज जी। कइसे चलाया तुमन रिवाज, कइसे चलाया तुमन रिवाज जी। कइसे चलाया तुमन रिवाज, कइसे चलाया तुमन रिवाज जी। सुनव सुनव वो बहिनी मानव समाज, कइसे चलाया तुमन रिवाज जी। सुनव सुनव ग संगी मानव समाज, कइसे चलाया तुमन रिवाज जी। एक जमाना अइसन आय, सबके बेटी बर लाली साड़ी लेवाय, सेठ मारवाड़ी मन में छाया जी। एक जमाना अइसन आय, सबके बेटी बर लाली साड़ी लेवाय, सेठ मारवाड़ी मन में छाया जी। दीदी हो, तुमन कर आवत हंव। एक जमाना अइसे चले रहिस हे, जे समय कहे रहिस हे, जेकर एक ठा बेटा हे, लाली के साड़ी ला मइके के पहिन के उपास नइ रही त ओकर बेटा मर जही कहिस। सही बात हे कि नो हे? कोन कोन जानत हे? जेमन पढ़े लिखे रहिन, तेमन नइ खरीदिन, नइ पिंधिन, त का मर गे ओकर लइका मन? पंथी गाना म कथे, सकल काल की क्षय। ई सकल काल की क्षय ला जाने के लिए बाबा जी भ्रमण करिन अउ बताइन कि लाली के साड़ी नइ पहिरबे त ले तोर लइका नइ मरे कहिस, लेकिन जाके रोवय घर म, दई कइसे तैं लाली के साड़ी अउ लाली के साया नइ लेबे मोर बर, त तोर नाती के मुंह ला नइ देखे पावस दाई। त जे साड़ी ह बेचात नइ रहे गा, फैक्ट्री के फैक्ट्री माढ़े रहे, अउ ओला ले जाबे, त कोई भी प्रोडक्ट के लेने वाला ज्यादा हो जाथे, त प्रोडक्ट के माल के कीमत दुगना हो जाथे। जे साड़ी के कीमत 400, ओमा लेबर लग गे 800। फायदा कोन ला मिलिस? दुकानदार ला। ओही ला बाबा गुरु घासीदास जी कहिस, सकल काल की। सुनव सुनव वो बहिनी मानव समाज, कइसे चलाया तुमन रिवाज जी। सुनव सुनव ग भइया मानव समाज, कइसे चलाया तुमन रिवाज जी। जय हो बाबा। या, या। एक जमाना अइसन आय, सबके घर म ओम नमः शिवाय, गरुआ गोबर म भीतरी लिखाय जी। एक जमाना अइसन आय, सबके घर म ओम नमः शिवाय, गरुआ गोबर म भीतरी लिखाय जी। अब देखा, लाली साड़ी के जमाना खतम, अब का लिख दे? जेकर घर ह चाहे कतको के सरिया सीमेंट म बने रहे, वो घर म गरुआ गोबर म ओम नमः शिवाय नइ लिखबे त राते रात घर ह ढह जही कही, सही कि नहीं? त एक झन कमाए गे रिहिसे दीदी हो, साल भर म जम्मू कश्मीर ला वापस आत रिहिसे, गाड़ी छत्तीसगढ़ म आइस, त वही छत्तीसगढ़ के होही ला सुन डारिस, जात देखबे रे दऊ कहिस, कतको घर बनाए रह, ओम नमः शिवाय नइ लिखबे त घर ह प्लेन हो जात हे कहिस। त ओकर चेत हरे जाय बर जात हंव कहिस, घर के मन ल देखऊ पहा के नइ लिखे होही त तो मर गे होही। अउ 12 बजे रात ला आँख फार के देखत रहे ओकर दई ददा मन, मोर बेटा आत हे जम्मू कश्मीर ले कहिके। सरक ले आइस, बोझा ल पकइस अउ कोठा डहार गिस, टमड़िस बछरू करा ल। अड़का ऊँटी म बछरू ल मारिस, तोला आजेच गोबर नइ देना रहिस कहिस, मर गे बछरू। त ओही ल ना गुरु बाबा घासीदास जी कहे गा, सकल काल की सुनव सुनव वो संगी मानव समाज, कइसे चलाया तुमन रिवाज जी। सुनव सुनव गा भइया मानव समाज, कइसे चलाया तुमन रिवाज जी। साहेब, या, या। एक जमाना अइसन भागा, एक जमाना अइसन भागा, सबके गोड़ मा करिया धागा, ना तो नोनी ना तो बाबू लागा जी। एक जमाना अइसन भागा, सबके गोड़ मा करिया धागा, ना तो नोनी ना तो बाबू लागा जी। अभी देख ल, सबके गोड़ मा करिया धागा बंधाय हे। हाँ, ओकर मैं अर्थ ल पूछेंव ते झट डोकरी दई ह बताइस, 70 साल के। बाबू, एमा तीन प्रकार के बीमारी दूर होथे। पहला, एला लचका नी धरे, लुरका नी धरे कहिस। अउ दूसरा मा खुरहा चपका नी होवय, अउ तीसरा मा झुनझुनी नी धरे। त 7 दिन के बाद म डॉक्टर घर देखेंव त जे गोड़ म करिया धागा बंधाय रहिस, उही टंगाय रहे बोतल चढ़े बर। हाँ गा, ओकरे बर कह दे कबीर साहेब, देखा भई, ये शोभा हे। पाहन पूजे से हरि मिले तो मैं पूजूं पहाड़, अउ माला पिंधे ला मुक्ति मिले तो मैं पिंधव म्यार। अब हमर बहिनी मन आथे नोनी हो, राखी बांधे, ए दे, ए दे बांधे हे। नइ बांधन दे त भइया 50 किलोमीटर ल मया मया हे। अउ तैं राखी नइ बंधत। अरे झन बांध, साड़ी ले जा कहिबे त बहिनी रिसात हे। यह लोकोपचार हे बहिनी हो। धागा बांधे ल कोई रक्षा नइ होवय, चाहे पैर म बांध, चाहे मुड़ म बांध, चाहे घेंच म बांध। ये केवल एक शोभा हे। यही बात ला गुरु घासीदास बाबा जी कहे कि सकल काल की, काबर सब ला दूर करना हे, तभे तो होही, दूरी हो जही अउ ज्ञान ह खुल जही। ओकरे बर संतोष कहे हे, ए गुरु बाबा, ए घासी बाबा, ए गुरु बाबा बताए तोला ज्ञान, रे मनवा समझ न पाए, रे मनवा समझ न पाए। ए घासी बाबा बताए तोला ज्ञान, रे मनवा समझ न पाए, रे मनवा समझ न पाए। नर तन पाके बने अज्ञान, नर तन पाके तैं ह अज्ञान, तैं हर ढोंग झूठ म भुलाए। घासी बाबा, गुरु बाबा, घासी बाबा बताए तोला ज्ञान, रे मनवा समझ न पाए, रे मनवा समझ न पाए। गुरु बाबा बताए तोला ज्ञान, रे मनवा समझ न पाए, रे मनवा समझ न पाए। श्वास श्वास मा बसे हे साहेब, ओला समझ नहीं पाए। मन मंदिर मा गुरु बसे हे, ओला झांकन नहीं पाए। श्वास श्वास मा साहेब बसे हे, ओला समझ नहीं पाए। मन मंदिर मा गुरु के बसेरा, ओला देखन नहीं पाए। जो स्वयं हे प्रकाशवान, जो स्वयं हे प्रकाशवान, ओला तैं दिया बताए। हे गुरु बाबा, घासी बाबा, गुरु बाबा बताए तोला ज्ञान रे मनवा समझ नि पाए, रे मनवा समझ नि पाए। नर तन पाके बने अज्ञान, नर तन पाके बने अज्ञान, तैं हर ढोंग झूठ म भुलाए। हे गुरु बाबा, हे घासी बाबा, हे गुरु बाबा बताए तोला ज्ञान रे मनवा समझ नि पाए, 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 रे मनवा समझ नि पाए। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। जय। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।